जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ल देखबो विस्तार ले। बिलासपुर जिला के रतनपुर के एक युवती ह कोरबा जिला के एक युवक से ब्लैकमेल करके 3 लाख रुपया ऐंठ लिए हे। दरअसल पूरा मामला प्रेम प्रसंग ले जुड़े हे। रतनपुर निवासी एक युवती ह कोरबा जिला के हाउसिंग बोर्ड खरमोरा निवासी प्रेमकांत साहू ल बलात्कार केस म फंसा दे हंव बोल के ब्लैकमेल करत आत रहिस हे, जेकर शिकायत प्रेमकांत साहू ह सिटी कोतवाली म रिपोर्ट दर्ज करवाए रहिस। बुधवार के रात गाली गलौज करत युवती ह प्रेमकांत साहू के घर पइसा लेहे बर पहुंचिस, जेकर सूचना पाके पुलिस ह युवती ल गिरफ्तार कर लिए हे। पुलिस ह ब्लैकमेलिंग के अपराध दर्ज करके युवती ल जेल भेज दिए हे। प्रेमकांत साहू, निवासी हाउसिंग बोर्ड खरमोरा के रहने वाले हैं। इनके द्वारा रिपोर्ट दर्ज कराया थाना में आकर कि एक लड़की है जिनसे इनका प्रेम संबंध था। प्रेम संबंध के बाद आपसी सहमति से इनके संबंध रहे हैं। संबंध के बाद पे लड़की लगातार ब्लैकमेल करके इनसे पैसा लेती रही है। करीब 1.5 लाख रुपए के आसपास ऑनलाइन अकाउंट पे पैसा डाला है और 1.5 लाख रुपए कैश इससे ले चुकी है। बावजूद उसके लड़की लगातार इसको फंसा देने के नाम पर कि धारा 376 में फंसा दूंगी या खुद की जान लेकर तेरा नाम फंसा दूंगी, ऐसा कर कर डरा कर उससे लगातार पैसे ले रही थी और प्रति माह 25,000 रुपए की मांग कर रही थी, जिसमें कुछ माह से वो पैसा दे भी रहा था। अब जब तंग आ गया, उसके पास पैसे खुद के सोर्स नहीं है देने के, तंग आकर उसके पास कोई चारा नहीं था, वो आकर थाना में रिपोर्ट दर्ज कराया। रिपोर्ट दर्ज करने के उपरांत पे